बेवाणो, भाइयो, सब न राम राम। और बहू बेटियां ने बहुत बहुत आशीर्वाद। थारे नवरात्रे मुबारक रहे बेटे, और सुहागन भागन रहो सदा, थारे खुशहाल जिंदगी रहे थारी। अभी आज एक छोटी सी बात सुन लो बे। या तो खैर वो तब सबने बेरा बेटे, पर याद दिलाते रहे हम। थार हमारा काम यो है। नवराते पूरे करो अपने, बड़ी खुशी से करो, पर ये हमेशा याद रखना बेटे, अक नवरात्रे का तू व्रत कर रही है और घर में तने अपने माँ बाप, भाई, सासू ससुरे, किसी के भी मन की इच्छा पूरी नहीं हुई है और उसका थोड़ा बहुत मान सम्मान नहीं होया, अपमान होया, जो अपनी नवरात्रि की जितनी भी अपनी देवी हैं, अपनी मैया हैं, ये थारा भोग भी स्वीकार नहीं करेंगी। ये हमेशा याद रखना बेटे। सब कुछ अपने घर में होता है बेटे, सब कुछ अपने घर में है। ये तुम सोच के चालो इस बात ने। अभी एक सच सुन लो। एक सच है बेटे, माँ के एक सच, माँ के अपने सारे गहने भी बिक जाते हैं, गिरवी रखे जाते हैं, जब बच्चों को सफल बनाने के लिए, उनकी पढ़ाई के लिए। माँ के गहने तक गिरवी रखे जाते हैं या बिक जाते हैं अपने बच्चों को कामयाब बनाने के लिए। और फिर बच्चे जब कामयाब हो जाते हैं ना, ये माँ के ही ऊपर है बहनों, जो हम अपने नवरात्रों की देवी मैया के सबने व्रत कर रहे हैं। एक माँ के गहने तक बिक जाते हैं, गिरवी रखे जाते हैं अपने बच्चों को कामयाब बनाने के लिए। और जब माँ बाप बूढ़े हो जाते हैं, एक माँ बूढ़ी हो जाती है, उसका चश्मा टूट जाता है, तो एक बेटे से वो चश्मा ठीक नहीं होता है, नए की तो बात छोड़ दो। ये सबकी नहीं, पर है, आप लोगों को सब मालूम है। तो बहनों, अभी आप लोग बुरा मत मानना, मैं एक बात कहूँगी। अब ये रोजाना अपने सत्संग कीर्तन होंगे अपनी देवी मैया के, सारे सब बाण करे हैं। बे मन्ने यो के देख्या काल फेर, और इसीलिए बेटा मैं जाती नहीं हूँ। तम सारी मेरी बहू बेटी न्यू बताइयो, या देवी माँ आवे है के किसे में? या देवी माँ उसमें बड़ जा के? यो कल फेर ढोंग देख्या बे, अब उड़े तै दम उठ के आणा पड़्या। अब देवी माँ से हाथ जोड़ के ना, अक मैया मेरे तै नहीं देख्या जा यो पंड, मैं तो या चाली, तू तो उड़े बैठी है, तू बड़ क्यों कर रही है इसमें? ये ढोंगण में, ये पाखंडण में, ये सारे लटूर खंडा के, अर कदे नून पलटे ले, अर कदे नून पलटे ले है, अर सारी बेवकूफ औरत उसके पीछे चपट रही है, "देवी माँ, ये देवी माँ।" तुम सच बताइयो बेटी, ये झूठ, अगर मन्ने तो ये देख्या है, और आज पहली बार नहीं, खैर कितनी बार देख्या है ढोंगण्या का। ये ढोंग क्यों करो हो बे तुम? ये थारा में क्यूकर बड़ जा वा आण कै नै? न्यू बताओ, ये मत करो, परमात्मा से डरो, वो देवी माँ से भी डरो। जब तो थारे भीतर देवी आंती हो, तो तुम इनके व्रत भी कोन्या करो। जो सच्चे दिल, साफ दिल, आत्मा साफ, सब कुछ साफ, उसको कुछ करने की जरूरत नहीं है। उन सब को मालूम है उधर बैठिया ना कौन ढोंग कर रही है और कौन दिखावटी धंधा कर रही है, सब पता है उनको। तो ये मेरी बहनों, एक छोटी सी तो बात सुन लो। जो काम की है जिंदगी में, देवी माँ म्हारी देवी माँ हैं और सै रहेंगी। एक बेरोजगार बच्चे हैं दो, और वो अपना उड़ै चले जा हैं गंगा जी पर। उड़ै ये ढोंगी बहुत हुए हैं, क्योंकि इनका तो टाइम में वो हो सही। इब वो बैठा है उड़े, किताब धर रहा अपना आगे, तो आप लोगों ने सब ने पता है इन चीज़ों का। अब वो बच्चे बोले, "बाबा, मेरा हाथ देखिए।" और वो बच्चा कौन लिकड़्या, फिर वो आगे की सुनियो। और ये बात है, 2-2.5 साल हो गए उनको, हम भी गए हुए हैं भाई। तो उड़े इसको ध्यान, सच है ये, मेरी तो अपनी आँख्यां देखी बता रही हूँ मैं। अब वो दो बच्चे तो हमने पाछे बतलाए उनकी गेल्या, हमने के पता किसके बच्चे थे वह। वो हाथ देखण लग गया तो वो न्यू नहीं बेरा वो के कह रहा हो, वो ढोंगी पाखंडी छोरे ने। भाई, तेरा तो न्यू सै, भाई, तेरी तो या रेखा न्यू है, और भाई, तन तो देखे ये करना और वो करना, और इतना ये 5100 का तूने ये दान करना, जब तेरा ये सारी समस्या खत्म हो जाएगी, तेरी नौकरी लाग जाएगी। सुन गए ना? इब उन तो, वो तो मैं कहा, इतने में आ जाऊँ भाई मैं, और मेरे साथ मेरा बेटा भी है और बहू भी है। मैं बोली, "भाई, मन्ने भी हाथ दिखा लेण दे।" तो बोले, "आप मम्मी?" मैं कहा, "हाँ, मैं भी दिखाऊंगी भाई।" तो ये कोनी नाटे भाई। तो भाई मैं बोली, "ले बेटा, मेरा भी देख रे, मैं बहुत दुखी हूँ भाई।" बोला, "अच्छा, अच्छा, अब बहू से दुखी हो, सुनियो बेटी ध्यान तै।" और बहू हमारी एक तरफ खड़ी है। मैं कहा, "बहुत दुखी कर रही है बेटा मन्ने।" तो वो ढोंगी पाखंडी ने ये नहीं पता अक तू कह के रहा है। और उन लड़कियां की तरफ ध्यान है कि भाई 5100 दे के जाने हैं और अगली टर्म में थारा रोजगार पक्का है, अगली में देने हैं। समझ गए कितने देने हैं? इब 5100 मांगे हैं तो वो तो मैं बाद में बताऊंगी। तो मैं उसको देख लिया ना हाथ में, कहा, "अच्छा बेटा, ले अच्छा भाई, चालूं फिर।" बोला, "ना, अपने ये करना पड़ेगा। पहली दक्षिणा है 5100 की।" वो घणा गरीब सै ना, तो न्यू 1100 भी, 2100 भी न्यू दे ले हैं। मैं कहा, "भाई, मैं भी गरीब हूँ।" बोले, "अच्छा, चलो दे दो, 2100 दे दो।" मैं कहा, "अच्छा।" फिर वो, मैं कहा, "उन छोर्यां धोरै तै ले ले।" वो छोरे उड़े खड़े कर रखे मन्ने। बोले, "हाँ भाई, आप भी दो।" भाई, वो छोरे बुला लिए। मैं कहा, "पहले तो तू न्यू बता, तू सै कौन है, अर ना इब आड़े पुलिस बुलाऊँ हूँ। अपना परिचय दे, तू कौन सा ढोंगी बाबा है?" तो वो क्या पाया वो, ज्यूकर ये दो बेरोजगार म्हारे बच्चे अपना हाथ दिखावे थे उसने, वो भी कभी न्यूए बेरोजगार आया था घर से, हतोत्साहित होकर, परेशान होकर उसने ठा के यो चोला पहर लिया, अपना आड़े कमाई करण लाग रहा है। बोले, "मैं भी जी बेरोजगार था।" तो ये भी एक बात है ना। तो इनसे हम सारे पढ़े लिखे बच्चे बेटे, इनके हाथ में कुछ धरा हो, जब इनने अपना त्वरित का, वर्तमान का, कति फिलहाल का नहीं बेरा, अक तने भी रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, तो मुँह ना हाथ दिखाओ रे मेरे बेटो। ये पढ़ाई लिखाई ने मत खो बेटे अपने। रोजगार जो है वो बेटे माड़ी बहुत काबिलियत में कसर रह रही है, तेरी मेहनत में कसर है। दिन रात अपनी मेहनत कर और सफलता नहीं भी मिलती है तो उस पे छोड़ दे, ऊपर वाले पे, वो उसने जो मंजूर है वो करेगा। पर इनका आगे मत बैठो जाकर बेटे, बेइज्जती है पढ़ाई की, इंसल्ट है शिक्षा की, ढोंगियों के आगे जाकर बैठना। ये हमेशा ध्यान रखना मेरे बेटो। इब मैं अपनी बहू बेटियां ताईं भाई एक छोटा गीत गाऊँ अपनी देवी मैया का। वो मन्ने ज्यांतै गाणा पड़ रहा है, ये 10 मिनट की ये बात है बेटे। पड़ोस में वह देवी आ रही थी, उसमें मेरा खून फूक गया उड़ै भाई कती। मैंने सोची, चाल अपना गीत गा तू एक बैठ के ना। इब आई हूँ मैं उठ के उड़े तै। मन्ने उड़ै किते प्रसाद न प्रसूद कुछ भी लेगा, अर न्यूए मैं जाती नहीं भाई। आज फिर वो काम पा गया। कल भी था पड़ोस में, कल मैं गई नहीं। आज मैं कहा, चलो कति कल जड़ में है, कोई बात नहीं। वो कहानी सुनो भाई। ए मेरी बहू बेटी हो, सुनो बेटी, सिर्फ अपनी शिक्षा को शिखर में रखो बेटे। हमारे हरियाणा पतन पर आ रहा कति, ये समझ लो सारी बाण बेटी। एक भी दिन ऐसा नहीं है कि आज कोई कांड नहीं है। बता दो तो एक दिन भी किसी का बेटा मारा जा रहा है, किसी की बहू मारी जा रही है, कोई बहू अपने आदमी ने मारन लाग रही है, तो जुल्म नहीं हो रहा है? ये हरियाणा में क्यों हो रहा है सब कुछ? एक दिन भी नहीं जाता, एक दिन भी। इब एक हमारी छोटी सी बात बताऊं भाई, जब ये चार लाइन गाऊंगी। एक हमारी चैनल है तेजस्वी कृष्णा राधे, बेटे पूरा नाम ना याद रहता मेरे, पर तेजस्वी जरूर है। वो भाण का पोता हो चाहे कोई भी हो, उस बहन के ऊपर किसी गंदे बच्चे ने बहुत गंदा कमेंट किया हुआ है, ये आप लोगों तक भी पहुंच जाएगा। मैं ये क्या कहूँ, तो उसको शर्म आनी चाहिए। वो कौन है ये पता नहीं भाई, मैंने तो कल डिश में देखा है, उनकी वीडियो देखती हूँ मैं, उसमें देखा है मैंने। तो ये बड़े शर्म की बात है, खुल्लम खुल्ला हो रहा सब कुछ इस पर तो रे। अब भाई दुनिया देखो, सुनो बेटा। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए री, तेरे भगत करें तने याद। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए री, तेरे भगत करें तने याद। कोरा कोरा गड़वारी, सीळा सीळा पाणी, कोरा कोरा गड़वा, ठंडा ठंडा पाणी। मैया री मेरी न्हा जाइए, न्हा जाइए री मेरी, तेरे भगत करें तने याद। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए री, तेरे भगत करें तने याद। ते माँ शेरां आली आ जाइए, आ जाइए री, ए री तेरे भगत करें तने याद। केसर रोली का तिलक बनाया री, केसर रोली का तिलक बनाया, तिलक माँ ला जाइए, ला जाइए री तने, तेरे भगत करें तने याद। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए री, तेरे भगत करें तने याद। ए री धजा नारियल पान सुपारी, भेंट में मैया री तू ले जाइए। धजा नारियल पान सुपारी, भेंट मैया ले जाइए, ले जाइए री, तेरे भगत करें तने याद। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए री, तेरे भगत करें तने याद। हलवा पूरी और गुड़ दाणा, भोग माँ ला जाइए, ला जाइए री, तने भगत करें सैं याद। तेरे नाम की री जोत जगाए, तू मेरी मैया री क्यों ना आए। दरस मने दे जाइए, दे जाइए री, भगत करें तने याद। मैया री मेरी आ जाइए, आ जाइए। तने भगत करे तेरे याद, मैया ए मेरी आए गई, आए गई ए। मेरे दे गई दर्शन आज, मैया री मेरी आए गई, आए गई री। तेरे भगत करे थे याद। बे सारी मेरी बाहणां ने फेर से राम राम और मेरी बहू बेटियां ने आशीर्वाद दे। थारा बे गीत गा दिया है मैया का, और मानते तो सब ही हैं बेटे, पर म्हारे नाम के तो तम करो बेटा सब कुछ, हम तो तुमने बताण आले हैं। ठीक है भाई, सब ने फेर राम राम, सदा सुखी रहो बे।